नहीं राज्यसभा को बीजेपी आदौ पठाइब नाही सी जानी निजर दम केते निजर अस्तित्व विषय से धारणा तांकर रही 2 वर्ष पर कौन दल ग्रहणीयता राजनैतिक 2 वर्ष पर जेहेतु विजु जनता दल सरकार हारीगला ये निजे असुरक्षित निजक मन कर ममता महांत से बीजेडी हूँ प्रथम दल जी कि कुडुमी संप्रदाय को प्रतिनिधित्व देला विधानसभा प्रथम आम बीजेपी की एथपाई कौन दायी करिपरिबा नाही बीजेपी एथरे कौन दोष अच्छी न किंतु लाभवान होईची बीजेडी शुणु बीजेडी क्षति माने राजनैतिक अपदस्थतार शिकार है बीजेडी विजु जनता दल जड़े राज्यसभा सांसद जितेबले दल छाड़िकी ये छाड़िकी राज्यसभा पद छाड़िकी अन्य गोटे दल में जोग दौरान निहाती भाव में गोटे राजनैतिक दृष्टि बीजेडी अपदस्थ होता सत्य। हाँ ए राजनैतिक क्षति क्षति माने जदि भोट बैंक दृष्टि क्षति आप देखिए तेरे ममता महांत कुडुमी संप्रदाय हेले सेमिति जड़े एते जन प्रभावशाली नेत्री भाव जनाशुना नथिले से जड़े जिला परिषद सदस्य थे आगु 2012 मसीह परवर्ती पर्यायर बोधहुए से समिति सभ्य लड़े कर पराजित होते कि कौन से विषय नहीं किंतु एतेटा प्रभावशाली निहाती भाव में यहाँ राजनैतिक अपदस्थ होती बीजेडी संख्या दृष्टि दुर्बल होती बीजेडी। हाँ नहीं देखो यही जो कथाटा हूँ हवा पछरे राजनैतिक कारण भी रही राजनैतिक जोटा आप अतड़ा खसी पारे न खसी पारे बीजेपी जदि चाहिए बीजेपी जदि आपड़ कहते माने यहीटा बीजेपी गोटे शिकार आपणकर कहवा अनुसार जो अतड़ा खसवा ये जो गोटे खसला राजनैतिक अतड़ा खसला से जिनस मुझे तो कहूँ आम बीजेपी की एथपाई कौन दायी करिपरिबा नाही बीजेपी एथरे कौन दोष अच्छी न किंतु लाभवान होईची बीजेपी यहाँ हूँ अदृश्य ब्लेसिंग इन डिसगाइज कहते अदृश्य आशीर्वाद हो तो परोक्ष प्रोत्साहन थी पारे ममतांकर मन को मस्तिष्क को बुझेबा कई पदक्षेप नहीं थाई पारती स्थानीय अंचल नेता माने बीजेपी नेता माने किंतु निजस्व निष्पत्ति यहाँ ममता होउचंती कुडुमी संप्रदाय बोध हुए विजु जनता दल प्रथम दल कांग्रेस भी केबे करि नथिला बीजेडी तो बीजेपी तो सुजोग नथिला बीजेडी हूँ प्रथम दल जी कि कुडुमी संप्रदाय को प्रतिनिधित्व देला विधानसभा प्रथम शीर्ष स्तर में राजनीतिक माने आस्था शक्ति हर बीजेडी शीर्ष नेता माने दल छाड़ुंट पदवी थाई गोटे राज्यसभा पदवी गोटे पदवी थाई उच्च सदन पदवी थाई ये जो कौन आशंका सृष्टि कर ग्राउंड रे तृणमूल स्तर में बीजेडी प्रति लोक कर्मी मान आस्था कमुची नहीं तृणमूल स्तर में आम यहीटा को लेकिन बीजेडी प्रति लोकंर आस्था कमुची बोली कहि परिबा नाही कारण जदि सी कार्यकर्ता यहाँ जड़े व्यक्ति कहली ममता महांत कारण पछरे बुझंतु कुडुमी संप्रदाय मयूरभंज रे कुडुमी संप्रदाय हूँ ओबीसी बुझीपार तो ओबीसी मयूरभंज जिले में कौन सीट ना विधानसभा सीट भी ना गोटे सीट मोरडा से प्रतिनिधित्व कर कृष्ण महापात्र मंत्री महोदय। हाँ तेणु तांकर राजनैतिक 2 वर्ष पर जेहेतु विजु जनता दल सरकार हारीगला ये निजे असुरक्षित निजक मन कर ममता महांत से कहते 2 वर्ष टर्म सरी गले सी जानी निजर दम केते निजर अस्तित्व विषय से धारणा तांकर रही 2 वर्ष पर कौन दल ग्रहणीयता रही। अरे जदि विधानसभा प्रतिनिधित्व सुजोग रही कुडुमी संप्रदाय कौन ओबीसी कौन आपंकर आसन संरक्षित कि नहीं ओबीसी नवीन पट्टनायक जड़े विधानसभा को पठे मीनाक्षी महांत को चंपुआरू प्रथम दल बीजेडी जी कि गोटे कुडुमी संप्रदाय को प्रतिनिधित्व देता विधानसभा तापर राज्यसभा तृणमूल स्तर जिला परिषद प्रतिनिधि को आणिकी पूर्वतन जिला प्रतिनिधि राज्यसभा बसईला बीजेडी यहाँ सत्य। हाँ तेणु अवश्य से कुडुमी संप्रदाय धन्यवाद प्रदान कर विजु जनता दल को आ कुडुमी संप्रदाय विजु जनता दल किसी सरकार बेले काम किसी कम करना आपण 26 ब्लॉक जो कुडुमी संप्रदाय बहुल अंचल प्रति ब्लॉक रे गोटे गोटे कुडुमी भवन निर्माण भी 25 लाख टंका लगे से दि जाइए। विजु जनता दल को बड़ आह्वान थिला
ଯେ ମୟୂରଭଞ୍ଜ ବିଜେପିର ଗଡ଼ ଥିଲା 7ଟା ବିଧାନସଭା 6ଟା ବିଧାନସଭା ଜିତିଥିଲା ସେଠି 2017 ମସିହାରେ ପୁରା ପୋଛି ନେଇଥିଲା ସମିତି ଆଉ ସରପଞ୍ଚ ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ତ୍ରିସ୍ତରୀୟ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀ ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦିତାରେ ତେଣୁକରି ତାପରେ ଦେଖିଲା ଏଇ ଗତ ନିର୍ବାଚନ 2024ରେ ସେଠି ମଧ୍ୟ ତାର ପୁନଃ ସ୍ଥାପନ କଲା ବିଜେପି ପୁରା 7ରୁ 7 ଆଣିଲା ଲୋକସଭା ମଧ୍ୟ ଆଣିଲା ତାପରେ ଇଏ ଯୋଉ ପଦ ଛାଡ଼ିବା ଏଇଟା ଗୋଟେ ବାର୍ତ୍ତା ଯାଉଛି କି ମାନେ ବିଜେପି ମାନେ ବଢୁଛି ବିଜେଡି ଛିଡୁଛି ଭଳିଆ କଥା ନା ଏଇଟାକୁ ମମତା ମହାନ୍ତଙ୍କ କ୍ଷେତ୍ରରେ କୌଣସି ଦଳ ଛିଡୁଛି କି ବଢୁଛି ବୋଲି କହିପାରିବା ନାହିଁ ଏଇଟା ଗୋଟେ ସେମାନଙ୍କର ଟାର୍ଗେଟେଡ ମିଶନ ହେଇଥାଇପାରେ ବିଜେପିର ହଁ ହୁଏତ ସେଥିରେ ସଫଳ ହେଇଛନ୍ତି ବିଜୁ ଜନତା ଦଳ ଏଥିରେ ପରାଭବ ସମ୍ମୁଖୀନ ହେଇଛି ବିଜୁ ଜନତା ଦଳ ଅପମାନିତ ହେଇଛି ଅପଦସ୍ଥ ହେଇଛି ଗୋଟେ ନିଜର ରାଜ୍ୟସଭା ସାଂସଦ ଦଳ ଛାଡ଼ିକି ଯାଉଛନ୍ତି କିନ୍ତୁ ମମତା ମହାନ୍ତ ଏଥିରେ ନିଜର ରାଜନୈତିକ ଭବିଷ୍ୟତକୁ ସୁରକ୍ଷିତ ରଖିବା ପାଇଁ ଭବିଷ୍ୟତରେ 2 ବର୍ଷ ପରେ ତାଙ୍କର ଆଉ କୌଣସି ଆବଶ୍ୟକତା ରହିବ ନାହିଁ ସେ ରାଜନୀତି ଛଡ଼ା ଆଉ କିଛି ରାଜନୀତିରେ ରହିବା ପାଇଁ ହେଲେ ତାଙ୍କୁ ଏଭଳି ଏକ ଦଳ ବାଛିବାକୁ ପଡ଼ିବ ତେଣୁ 2 ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ଯଦି ସେ ରାଜ୍ୟସଭା ପଦଟା ଛାଡ଼ିଦେବେ ବର୍ତ୍ତମାନ କେନ୍ଦ୍ର ମାନେ ରାଜ୍ୟସଭାରେ ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟିର ସଂଖ୍ୟାଗରିଷ୍ଠତା ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟି ହରାଇଛି ତେଣୁ ଏବେ ତାଙ୍କର ସଂଖ୍ୟା ଦରକାର ଏଇ ସମୟରେ ଯିଏ ସହଯୋଗ କରୁଛି ବିପଦ ସମୟରେ ବନ୍ଧୁ ବନ୍ଧୁ ତେଣୁ ମମତା ମହାନ୍ତ ଏଇ ସମୟରେ ଯେଉଁ ତ୍ୟାଗ କରିଛନ୍ତି ତାଙ୍କର ରାଜ୍ୟସଭା ପଦଟା ଦେଇକିରି ନିହାତି ଭାବରେ ସେ ଭବିଷ୍ୟତରେ ବିଜେପି ଦ୍ୱାରା ବିଜେପିରେ ଯେହେତୁ ତୁରନ୍ତ ସେ ଯୋଗଦାନ କରିଛନ୍ତି ତେଣୁ ଏଇ ଘଟଣା ଚକ୍ର ପଛରେ ବିଜେପିର କିଛି ପ୍ରୋତ୍ସାହନ ଥାଇପାରେ ବୋଲି ମଧ୍ୟ ଯେ କେହି ଭାବିବ ହୁଏତ ଯଦି ସେ କିଛି ଦିନ ପରେ ଚିନ୍ତା କରିକି କ'ଣ କରିଥାନ୍ତେ ଅଲଗା କଥା ତେଣୁ ଯେହେତୁ ସେ ବିଜେପି ପାଇଁ ଏଇ ଆସନଟି ଛାଡ଼ିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ବିଜେପି କୋଉଠି ନା କୋଉଠି ତାଙ୍କ ରାଜନୈତିକ ଭବିଷ୍ୟତକୁ ଆସନ୍ତା 5 ବର୍ଷ ପାଇଁ ନିହାତି ସୁରକ୍ଷିତ ରଖିବ ନାଇଁ ରାଜ୍ୟସଭାକୁ ତାଙ୍କୁ ବିଜେପି ଆଦୌ ପଠାଇବ ନାହିଁ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ରାଜ୍ୟସଭା ବୋଧେ ପଠାଇବ ନାହିଁ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ରାଜ୍ୟସଭା ପଠାଇବା ପାଇଁ ଅବଶ୍ୟ ତାଙ୍କର ସଂଖ୍ୟା ଦରକାର ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟିର ଏବେ ସଂଖ୍ୟା ଦରକାର କେନ୍ଦ୍ରରେ ତେଣୁ ସେ ଯଦି ଚାହିଁବ ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟି ଯଦି ଚାହିଁବେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ତ ଅନ୍ୟ ନେତାମାନଙ୍କର ନାଁ ବି ଆସୁଛି ମନମୋହନ ସାମଲଙ୍କର ନାଁ ଆସୁଛି ଆପଣଙ୍କ ସମୀର ମହାନ୍ତିଙ୍କର ନାଁ ଆସୁଛି ସମୀର ଦାସଙ୍କ ନାଁ ଆସୁଛି ଦିଲ୍ଲୀପ ରାୟଙ୍କ ନାଁ ଆସୁଛି ଆଉ ଜଣେ ଭଦ୍ର ମହିଳା ଓଡ଼ିଶା ବାହାରର ତାଙ୍କ ନାଁ ବି ଚର୍ଚ୍ଚା ହେଉଛି 2 ବର୍ଷ ପାଇଁ ତାଙ୍କୁ ପଠାଇବା ପାଇଁ ଜଣେ ଓଡ଼ିଆ ବୋହୂ ହେଲା ଅନେକ ନାଁ ଚର୍ଚ୍ଚାକୁ ଆସୁଛି କିନ୍ତୁ ମମତା ମହାନ୍ତଙ୍କୁ ପଠାଇଲେ ତାଙ୍କର ଯେଉଁ ସଂଖ୍ୟା ବଢ଼ିବାଟା ଯାହାକୁ ପଠାଇବେ ହୁଏତ ମମତା ମହାନ୍ତଙ୍କୁ ରାଜ୍ୟସଭାକୁ ପଠାଇବେ ନହେଲେ ଅଦରୱାଇଜ କୌଣସି ଗୋଟେ ବଡ଼ କମିଶନର ଅଧ୍ୟକ୍ଷ କରିକି ବସେଇବେ ଯେକୌଣସି ଗୋଟେ ଷ୍ଟାଚ୍ୟୁଟରୀ ବଡିର ତାଙ୍କୁ ଅଧ୍ୟକ୍ଷ କରେଇକି ପୁରସ୍କୃତ କରିବେ କାରଣ ସେ ଗୋଟେ ତ୍ୟାଗ ସ୍ୱୀକାର କରିଛନ୍ତି 2 ବର୍ଷ ରାଜ୍ୟସଭା ପଦ ଛାଡ଼ିକିରି ବିଜେପି କି ଗୋଟେ ରାଜ୍ୟସଭା ଆସନ ଦେଇଛନ୍ତି ତେଣୁ ବିଜେପି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ତାଙ୍କୁ ଏଭଳି ଯେଉଁ ଅସୁବିଧା ବିପଦ ଆବଶ୍ୟକ ସମୟର ବନ୍ଧୁ ଯିଏ ତାଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସହଯୋଗ କରିବ ମୁଁ ଭାବୁନି କାହିଁକି ତାଙ୍କୁ ପୁଣି ପଠେଇବେ ବୋଲିକି ଯେକୌଣସି ଜଣେ ଭାବୁଛି ତାଙ୍କ ଦଳ ଭିତରେ ଅନେକ ଯୋଗ୍ୟ ବ୍ୟକ୍ତି ଅଛନ୍ତି ତାଙ୍କ ଭିତରୁ ସେମାନଙ୍କୁ ପଠେଇ ପାରନ୍ତି କାହା ଭିତରୁ ଜଣକୁ